का सब्जी बनात हस आज? जल्दी बता ना वो, जिन जा में। दाल पालक है ना? हैं? बनाने वाला खुद अउ पूछथे मोर माँ ला। ये आ गया हूँ मैं आज बिलासपुर सीआईपीएल के फाइनल मैच देखे बर। आज हरे आरसीबी और गुजरात के भी फाइनल मैच हरे, लेकिन ओला छोड़ के हमन आए हैं यहाँ। तो खैर दोनों के मैच देखबो, हमर छत्तीसगढ़ इंडस्ट्री प्रीमियर लीग ला भी देखबो। हमर दोस्त मन हवय साथ में खेलत सब, मैं इस समय नहीं खेल पाया, तो इमन के चलत हे, अभी देख सकते हो मैच स्टार्ट होने वाले हैं। ओए, एज लग गया। पूरा रन एक्स्ट्रा में ज़्यादा जाना है, एक्स्ट्रा में ज़्यादा चाहिए। सर मस्त दो ठो छक्का मारिस, मस्त अच्छा लगिस। और क्रांति सर रेडी अभी जाए बर। छत्तीसगढ़ इंडस्ट्री के सब। अब फिर से पिच की ओर बढ़कर, जहां महामुकाबला खेले जाते। तो वहाँ से ये मोर दोस्त और मैं, हमन दोनों आ गए हैं चाट खाए बर। ये देखो, चाट खाथन मस्त और चलथन। तो यहाँ देख सकते हो, अब सेकंड इनिंग, 145 रन के आसपास टारगेट दे हवय। सेकंड इनिंग चलत हे, हमन देखत हन आरसीबी वर्सेस जीटी के फाइनल आईपीएल। पुष्कर भी है डायरेक्टर। मनीष सक्सेना के। लाइव। बिजली कड़किस देखेस। बढ़िया खेल, सम्मान समारोह। ए बेचारा मन रनर अप आए हे एक बार। कोई दिक्कत नहीं है। Next year final, next year. सोचे भी नहीं रहे कि फाइनल जाबो। बहुत वीक टीम समझत रहिस हमन ला। ठीक, ठीक, बढ़िया खेले हो, बाकी मस्त। फाइनल में आओ मतलब बहुत अच्छा भाई। आरसीबी जीती। फाइनल में आओ मतलब बहुत अच्छा खेले हो। 5 रन चाहिए, 5 रन भैया। मैन ऑफ the series Navneet भैया, बहुत अच्छा खेले, बहुत अच्छा। इस बार अखर गया, लेकिन पहले आ रहे थे तो। 1 रन चाहिए जीत के लिए। अरे शॉट यार। छक्का। आरसीबी दोबारा फाइनल जीत चुकी है, दोबारा जीत चुकी है। अमन, आरसीबी जीत गया। यहाँ सब विराट कोहली फैन है सब। हमारे पास ज्यादा है। सब ट्रॉफी तो ये मन ले आया। गुजरात टाइटंस, गुजरात टाइटंस। इधर फाइनल विनर। बेचारा मन के होटल रूम में आ गे ना, मन देखो ये लाडले, ये देखो मैन ऑफ the, का रे, प्लेयर ऑफ the match. और ये ट्रॉफी मन के जीते तेन यहीं पड़े। Thank you so much support के लिए। आरसीबी भी जीत गई, तुम्हारे से ज्यादा आरसीबी खुशी है। कैसे यार? उगरा यार, मत दिखा यार। मेरा भी वो हारिस, लेकिन ओला खुशी है नाम से आरसीबी जीत। हमारी भी कोई इज्जत है चच्चा। सब चीज। तोर घर का है? एक था विनर। मेन ट्रॉफी हवय एकर। ट्रॉफी ना भाई। ये बात है, सही बात है, लेकिन ना, एक ठो ट्रॉफी, सब ट्रॉफी बराबर है। हाँ, कोई भी प्लेयर ला ते सुने होबे, मोर रन इम्पोर्टेंट नहीं है, मैच कैसे जीतना है ये इम्पोर्टेंट है, है नहीं? यस, यस, यस बॉय। ऐसे जाबे नोती में। होटल में ही रुके रहे, उधरे मन साथ, अब जा करे करो। अब ये जाई बलौदा बाजार, अब फिर आई वापस। वोट डाले पर एकर गाँव के चुनाव है, तो वापस आई। मैं अभी रुके हूँ बिलासपुर में, एकरे मन साथ, भाई मन साथ। मोला आज एक तो शूट में जाना रहिसे, मतलब प्रमोशन के, सैलून के, तो वहाँ से मैं आ गे रहूँ। और शाम को मन बोलिस आज थोड़ा बिलासपुर घूमथन करके, कल काबर कि मैच देखत रहेन, टाइम नहीं रहिस, तो आज घूमे बर आए। एकर भीगी बिली गाड़ी हरे ह, अउ मोर गाड़ी ह एफजेड पड़े हवय, तो अभी कुछ एग रोल वगैरह खाए बर आए हन, एग रोल खाथन, ओकर बाद घूमे उमे बर जाबो मस्त आज रात को। काबर कि दोपहर को तो सब अपन अपन काम से चल दे रहेन, ये भी चल दे रहिस, मैं भी शूट वूट करके आया हूँ। शाम कन घूमबो तो अच्छा लगे, काबर कि धूप में कहाँ घूमबे ना, गर्मी बहुत ज़्यादा है ना। मस्त। बिलासपुर के फेमस जगह म हवन, जगह नहीं बताऊँ, लेकिन ये मेर लाइब्रेरी एक ठो मस्त, ये देखो फेमस फेमस लाइब्रेरी है भाई, जेन जानत हो तेन मन जान जाओ। हाँ, ऐसे दिखा ना, हमन बाथरूम में नहीं नहाथन, बाथरूम से ज़्यादा मजा ना एमा आथे। भाई बोलिस हे, इकर रूम में रुके रहन, ऐसे कर ना, ऐसे। इकर रूम में रुके हन तो ये बोलिस हे कि छत में नहाथन तीनों झन, मजा आही करके। एमा बहुत मजा आत भाई, कितना ठंडा पानी, भयानक खतरनाक। चलो नहाते। देखो क्या ठंडा पानी है, इतना मजा आत, भयानक ठंडा पानी। ऐसे लगा ठंड के मौसम में शुरू में तो ना बड़ा मुश्किल से नहाए चालू करें, बाकी मजा फुल आते। हमन जाने वाला रहेन पूल, स्विमिंग पूल है, हाँ, तो ओकर टाइमिंग ना लिमिट खतम हो गई, काबर कि हमन जब काम से आए ना अपन अपन मोर शूट में गे रहेंव, शूट से आएंव तब तक के टाइम खतम हो गई, फैमिली वाले मन के टाइम रहिस, बॉयज गर्ल्स मन के अलग अलग टाइम है पूल में, दो तीन जगह पता करेन, दोनों तीनों फुल, टाइम हो गई एक्स्ट्रा है ना, तो यही मन नहाथन को। अब यहाँ जाबो हमन घूमे बर कहीं कहीं बिलासपुर घूमबो रात में। रेलवे ग्राउंड आए ना अभी हमन देखे बर। यहाँ भी टूर्नामेंट चलत हे। Commentary box. तो ये अभी पार्किंग करत हे दोनों गाड़ी ला। हमन आए हन तीन, दो गाड़ी में आए हन, ट्रेकिंग में चालान वालान के चक्कर के डर रहिथे ना, बाकी एक और फ्रेंड ला पूछे रहे। चलो चले, हमन आए हन अभी मॉल आए हन, रमा मैग्नेटो मॉल, बिलासपुर। तो ये आगे ना मॉल के अंदर और थोड़ा सा घूमाथन, ओकर बाद चलबो। ये मोर दोस्त। देखो मछली मन ना पानी में तैरथे, मन हवा में उड़त, लटका के रख दे मॉल में। हैं? ये देखो, एक आध फोटो वोटो लेथन मस्त टाइप से और चलथन। तो ये अपन गेमिंग जोन साइड से आए हैं, थोड़ा देखो। Gaming zone. ये अभी चलथन अपन मन जूडियो देखथन, कुछ अच्छा कपड़ा वगैरह रहे। सारा टी शर्ट, शर्ट, शूज देखत रहूँ मैं बढ़िया बढ़िया जूडियो में, अगर अच्छा लगिस कोई, मतलब जो प्राइस में वर्थ it लगही तो मैं लेके जाहूँ, मगर देखथन अभी जो अच्छा लगे। ये साइड चलथन, जूडियो। हमन हा विशाल मेगा मार्ट में। मैं घर बर भी कुछ सोचत रहे हूँ, ले जाता हूँ करके, काबर हमेशा मैं जो पसंद आथे ले जाता हूँ। तो हमन आगे हन, कहाँ है यार? Happy street. यहाँ भी घूम लेथन थोड़ा। आगे हन बिरयानी ले बर, देखो पैक करा बर। जब भी मैं रायपुर या बिलासपुर कहीं भी जाऊँ, बिरयानी बिना मोर मन नहीं करे। तो अभी हमन पार्सल कराए बर आए हन दोस्त के साथ, इसी पार्सल कराथन बिरयानी, फिर घर में खाओ। चले मस्त, अब पैक करा के घर में खाएंगे मस्त। ये अपना ये डालो। कौन सेकंड, कौन है? पहला कौन है? भाभी, अरे सेकंड कौन है? यादव। ये ले, बोल दो। अरे यार, चुचुआ गे। आ चुके हूँ घर। सुबह 6 बजे से निकले ना हमन मस्त बिलासपुर से, 8 बजे तक घर पहुँच गए ना। और जल्दी पहुँचते थोड़ा रुकत रुकत आए, नहीं गाँव भाई ये वाला छोड़त आए, तो मस्त अभी घर पहुँच गए, नाश्ता वास्ता खा के अब सोबो यार मस्त आराम से। मोर बर फालूदा रखे आधा, मस्त, ज़्यादा तो खाओ नहीं मैं, काबर कि पूरा खा हाथ पूरा मीठा मीठा हो जाए, नाम से आधा खाथन। ये बिचारी बर तको निकाल देथन थोड़ा सा कटोरी में, ये भी खाथे, ओकर बाद खाहूँ ना रे बबली। ये देखो चढ़ गई बिचारी देख के, काबर की लाइट गोल रही, सभी लाइट ऐसे। छोड़ दे मंदिर। ये एकर कटोरी अक्कल खाई। देख। जब बिलात हो त खाथे हो ना। नन थोड़ा मोर बाबू भी चाय पियत मना करे के बावजूद नहीं पिए कर, मैं पीथा मोर चल जाथे। अभी मोर आगे स्मार्ट वॉच ऑर्डर करे हूँ, जस्ट कल ही ऑर्डर करे हूँ, ये अभी आगे चार्जिंग लगा दे हूँ ला। एक अउ मस्त वॉच के कलेक्शन बनी है मोर नया। कल शाम को 4 बजे ऑर्डर करे हूँ, अभी सुबह के 11-12 बजे थे, मतलब 12 भी बजे थे, 11 बजे आगे सोचो, मतलब एक्सप्रेस वाला डिलीवरी रहिस ना, तुरंत तुरंत आगे मस्त। खिंचा के, खिंचा के, खिंचा, देख, देख, देख। ये ढोल करिस। अब मोर बन गे घड़ी कलेक्शन। ये देखो स्मार्ट वॉच, ये ब्लैक कलर के मस्त वाला, और ये मोर पुराना माँ गिफ्ट दे रहिस हे। अब ये भाई के हरे, लेकिन वो पहिने नहीं, त मैं पहिना। एमा सेल डलवाना है बस, इतना अच्छा घड़ी है। और ये मोर सिल्वर चैन, गोल्डन चैन, इतना सारा घड़ी हो गया मस्त। अब पहिना सब मस्त। हमन गे रहेन बाथरूम में, हमर अभी तक टंकी वंकी वो नहीं लगे रहिस, ड्रम में काम चलात रहेन अतका दिन ले, काबर कि रेनोवेट होत रहिस, कुछ कुछ धीरे धीरे बचे रहिस। तो टंकी लाएन अभी, अब ये नल वल हे, एमा पूरा वो सब हे, मोटर हे, अब ये पाइप फिटिंग वगैरह हे, सब वो सब बचे रहिस हे। तो बार 3 कैरेट लेके आए वंडा सीधा, 3 कैरेट। अतना दिन ले मैं दो दो खाऊँ डेली, लेकिन दो दो में का है, डायरेक्ट तीन या चार करते हो ना, डाइजेस्ट में प्रॉब्लम होथे, तो एक एक महीना बाद बढ़ाए हूँ। अभी तीन कर दे हूँ, डेली तीन तीन खाहाँ। लेकिन अब देखा, अगले महीना अगर मोर पाचन शक्ति ठीक रही तो चार करहा, नहीं तो तीने ठीक है। अब आज के मैं दो ठो अंडा खा चुके हूँ और दो ठो एक्स्ट्रा बच गए, तो मैं बोला, "मम्मी, दो ठो अउ बचे, दो ठो का आमलेट बना।" तो आमलेट बना के खाथन मस्त, तीन चार प्रोटीन इसने पूरा हो जी, बॉडी वॉडी बनाबे तो फायदा होथे थोड़ा। हमन का करथन, हाँ, जिम जाए के बाद पैसा एती ओती खर्चा कर देथन, लेकिन हमन ध्यान कभू खाना पे नहीं दन। प्रोटीन के सोर्स अगर बढ़थे तो बॉडी अच्छा बनथे, तो ग्रोथ अगर दिखत मोर, तो थोड़ा बहुत प्रोटीन वगैरह, मतलब मैं नेचुरल चीज से लेता हूँ, पाउडर साउडर वाला प्रोटीन नहीं लेवत हूँ। ये देखो, अंडा वंडा, चिकन विकन खाते रहता हूँ, और ये सब हरा साग सब्जी तो ओकर से बन जाथे। तो ये मम्मी बनाथे आमलेट और पापा जात घूमे बर। कहाँ जाबे? लाओ, तहूँ खाबे का? एक ठो निकाल लो, तुमन खा दो। काबर कि मैं पहली से खा चुके हूँ दो ठो, तो गर्मी के दिन में ज्यादा नहीं खाया जाए, लेकिन खाना भी चाहिए, प्रोटीन पूरा होथे। जिम ले आ गया हूँ, मस्त खट्टा सब्जी वाला भाजी बने हे, दाल और अचार। क्या नाम है वो दाल? भुला, करमता। करमता भाजी। अमारी भाजी। अमारी, अमारी, ठीक, भूल गया हूँ। डाल देबे ना एक कन, डाल देना वो। लाल भाजी, प्याज भाजी, अउ का, वो पालक भाजी, अउ एक दो ठो बस अउ पता है। फिर भाजी खाता हूँ पूरा, मोर घर में सब भाजी आथे, लेकिन नाम नहीं पता। करमता भी मोर चिन्हेल नहीं आए, कौन सा लाल करमता की। तीन पनिया भाजी, तीन पनिया है। खाता हूँ सब ला, पता नहीं लेकिन। जल्दी ला दाल वो। पालक लाए बड़े, पालक दाल अब्बड़ दिन हो गए खाए। हाँ, पालक दाल बनाओ एक आध दिन। देखो पूरा लगत हे एती बर। एती ना हमर से गलती हो गई, टाइल्स पहली लगवा डलेन और एला नहीं लगवा रहेन, उस समय ध्यान नहीं दे पाएन, तो ड्रम रहिस ना बस, तो ये अभी लगिस तो ऊपरे ऊपर लगवाए ल पड़त हे, अंदर लगवातेन तो पूरे टाइल्स उखाड़े ल पड़तिस। और ओकर साथ साथ मैं कमोड लगवाने वाला रहे हूँ, वेस्टर्न टॉयलेट, तो मम्मी पापा मन मना कर दिस, काबर कि अगर लग पातिस तो यहीं च लग पातिस। कमोड एक अउ सोचे रहूँ कि यहाँ पास अलग लगवाऊँ, दोनों रही करके, तो दोनों रही त लगवातेंव ना, तेकर साथ साथ पूरा टाइल्स ल उखाड़े लगतिस यहाँ, ओकर बाद टंकी यहाँ पास है, तो यहाँ पास भी उखड़तिस ऐसे, ए नाम से गड़बड़ हो गई, पूरा टाइल्स वाइल्स सब उखड़ जातिस। नहीं तो मस्त एक इंडियन रहितिस, अब एक वो जगह होवे ना, वो मेरे इंग्लिश रहितिस, दोनों रही जातिस तो मजा आतिस। काबर मोला इंग्लिश में अच्छा लगथे, सब ला लगथे इंडियन अच्छा लगथे, मोला इंग्लिश ज्यादा अच्छा लगथे। लेकिन एमा जेट स्प्रे वगैरह भी लगवा दे हूँ मैं, एमा भी नॉर्मल में जेट स्प्रे ज्यादा अच्छा लगथे। एमा कर हाथ मतलब धो, हाथ वाथ गंदा होवे टेंशन ही खत्म, तो ज्यादा सही रहिथे। यही मोला दलिद्री लगथे थोड़ा, पहली ठीक लगे, अब दलिद्री नाम से जेट स्प्रे ठीक है। और घर में फिटिंग के काम चलत हे, ये लाए बिरयानी, खाना वाना खा डरे ना मना, ये अपन ड्यूटी ल छुट्टी मार के आइसे तो बिरयानी लाए मस्त, तीन हाफ, तीन हाफ में हमन तो खाना खा डले, थोड़ा थोड़ा खाबो अब, काबर कि हाँ, ये अपन टिफिन ला नहीं खा रहिसे, तो ले ला, मस्त खाबो हल्का। काय हो खाए? ए ले वो तोरो बर डारत हे मस्त, सब झन दबा के खाबो। निकाल दे मोरो बर चावल का। प्याज डालना है। ए दे देख माँ, जब मुर्गा उर्गा बनथे तो इसने काटे कर प्याज ला, या बड़े बड़े नहीं। एमा प्याज ला अगर ते छोटे छोटे करबे ना, स्वाद अलग हो जाथे। प्याज के कटिंग के हिसाब से स्वाद ह चेंज होथे। बबली आगे, एकर बर भी निकाल दो एक आध पीस। पापा तो ओकर बर रोज अलग से लाथे मुर्गा, 30-40 रुपया के, और रोज उबाल के ओला देथे। सोच लो, मैं जिम वाला नहीं खावाऊँ, लेकिन हमर घर के बिल्ली ह रोज उबले वाला चिकन खाथे। लो बताओ, बिना मसाला वाला। ए वो। मतलब ओकरे बॉडी सॉडी बन जही लगथे। का तलत देखो तो, बिक्कट कन पापड़ खा देन हमन आज। तोला नहीं लगत, नहीं खावस भाई, के नहीं खावे सब लगा। मैं कहाँ चीखे हूँ अपने खा के। ये अचार ला खा। नहीं खास ना ते, नहीं खास ना। काबर नहीं खाबो? नहीं खास। लेके मैं आगे रहूँ। हमन ले लेन सब चीज़, बाथरूम जब सब चीज़ फिटिंग फाटिंग होइस तो मैं बोला हूँ बाल्टी वाल्टी भी सब ले ही जाओ करके। तो मस्त मस्त ले है ना, अभी घर जाके दिखाता हूँ मैं। अभी जिम जाना है मोला, काबर कि टाइम हो गया हवय, 8, 8:30 हो गए, 10 बजे तक जिम रहिथे, तुरंत यहाँ जाके वहाँ जाना। बाल्टी लाएन हमन, हम मस्त मैचिंग मैचिंग ला दे। ये वाला मस्त वाला बाल्टी में ये वाला कलर, और ये वाला बाल्टी में ये वाला कलर। अब ये बैठे के एला लाए हन, और ये हवय आलू प्याज रखे के। का हो गया? अच्छा नहीं है? नहीं, लगा दे ना ओला। अच्छा है। का सब्जी बनात हस आज? जल्दी बता ना वो, जिम जाम है। दाल पालक है ना? हैं? हाँ, दाल। बनाने वाला खुद हो, पूछथे मोर माँ ला। दाल पालक। तो कैसे नहीं पूछूं? देख तो वो माँ।